बेबे, चा होगी कि बीरबल की खिचड़ी होगी, बणेगी कोन्या बणे। बस ले आई माँ, वो चा थोड़ी घणी थी ना, भीतर भी देऊँ थी सब नै, ल्यो चा। दिया बाहर नै, दो बार फोन आ लिया मेरे धोरै। अच्छा। हाँ। इन कप्पां में दियो? हाँ, तो इन कप्पां में चा दे के आणी माँ, और क्यां में दे के आओगे? यो फर्क सै पढ़ी लिखी में अर अनपढ़ गवार में। जै तन्नै लखण होता ना, तो तन्नै न्यू बेरा होणा चाहिए था, ये कप बाहर जाएंगे बैठक में, और बैठक में 70 ढाल के 70 आदमी बैठे पाओगे, ठीक है? सारे आचार विचार आले पाओगे, 10 अच्छी कहणिये पाओगे, 10 न्यू कहणिये पाओगे, तो वे के तेरे आगे पाछे ना रोएंगे, न्यू बता दे तू मन्नै। माँ, बैठक में तो सदा ये कप गए, और थम ए कह्या करो कि जब अपणे घर के बैठे हो तो एक से कप दिया कर, बाहर अगर कोई और जात का पात का बैठा हो तो ये खप जांगे। अच्छा, ये बात तो तू मेरी बहुत मान ली है। अक न्यू कहूँ हूँ, वो कहूँ हूँ। न्यू देख्या कर, अक बात किस तरीके तै क्यूकर कही गई है। मन्नै हमेशा या बात कही है, अक बेबे, आप तो चाहे किसे कप्पां में पी ले, लेकिन बाहर एक से कप जाणे चाहिए, ताकि उड़ै एक से आदमी बैठे हों तो न्यू ना कहवें, अक देख कप्पां में भी फर्क कर राख्या है। समझ में आई? आवै कोन्या, आवेगी कड़े तै। इतना दिमाग अपने घर तै तो ना ल्याई तू, अर ना आड़ै सीखणा चाहती। तेरे बेरा के दिक्कत सै? आज का भी दिन लिकड़ गया, तड़के का भी लिकड़ जाएगा, न्यू परसों का लिकड़ जाएगा। तन्नै अपनी जिंदगी बस पूरी करणी है, जीणी कोन्या। माँ, घर है यो मेरा, अर मन्नै बेरा इस घर में कुकर रहना चाहिए अर कुकर नहीं। अर आप सिखाओ हो, मैं सारी आप बात मानू हूँ आपकी। फिर एक आध बार गलती हो भी जा, तो न्यू तो ना होता कि हर बात पर नीचा दिखाओगे आप मन्नै। तू ना समझे किसे तरियां भी, तेरे तै समझाणा अर ऊँट ट्रेन में बिठाणा एक सी बात सै। बैठक में चा खातर बुलाण दे होंगे, दोबारा बना दे चा। हाँ तो जा, देख लिए, एक से कप ना हो तो ले आऊंगी मैं गाल में तै मांग के किसे धोरै। ना सैं, नए काढ़ दूंगी। हाँ, ना नए ना काढ़े क्यों? थारे घरां पुचा दिए, उनके ना होंगे कप। ए बेकारो, क्यों मेरा बस्टल खाना कर राख्या घर का? के कहूँ और तमनै के ना कहूँ, तमनै के, या एक ले देना पड़ती। हांडी जाए टक टक करती, बणा ले। ले भाई, सही टाइम पै आ गए ना, घाम भी कोनी होया, अर काम भी। हाँ, सही टाइम पै आ गए। अरे, तम ल्यो सो उठते सवेरे खेत में भाज जाओ सो। बाबू, न्यू कह आदमी होण का फायदा ठाणा चाहिए। अब मैं तो इनका फायदा ठाऊं था, दोनों जणे मटे जा हैं नौकरी पे, अपन तो छुटा जा खेत तै। अरे, तमने खेत तै के लेणा है? खेत में जाणा तो मैं भतेरा। थारे तीनुआं के अलग अलग काम सैं, उड़ै क्यों जाओ ना? तेरी तो दुकान सै, दुकान पर जाकर, अर तू नौकरी लाग रहा सरकारी, अर तू सरकारी नौकरी लाग रहा, अपनी ड्यूटी पे क्यों जाओ ना? बाबू, हम तो ड्यूटी पे जाण खातर दोनों भाई तैयार हो रहे थे, पर यू तो कोन्या मान्या। न्यू बोल्या, म्हारे गेल्या खेत में चालो और उड़ै जाके खाल खुदवाया है, इमे लत्ते और मैले करा दिए, हटके बदल के जाणा पड़ेगा हमने ड्यूटी पे। और नाली, न्यू बोल्या, नाली बना दो, 2 किलो किसी ने साफ कर दो, बता बाबू। अरे तो हमें जाओ क्यों थे? बाबू, अच्छी बात कर रहे हो, कसूती मेर आओ है, मतलब ये दोनों सरकारी लाग रहे, घणी मेर आओ है, अर मैं दुकान पर काम करूँ हूँ, तो मेरी मेर कोनी आंदी है। बेटा, मेर की बात कोनी, मन्नै तो तिन्नू बराबर सो और तिन्नू घर में कमा के ल्याओ सो, मेरा कोई भेदभाव कोनी थारे में। फिर बेटा, खेत नै छोड़ के नै और घर नै भी संभाल लिया करो। बाबू, घर नै संभाल रहे हैं और थम सो नै, इतना घर संभालण की हमने कोई जरूरत कोनी। क्यों भाई? हाँ, घर अरे में तो मैं के करूं, चार आदमी आ रहे थे बैठक में, मैं तेरी माँ ताई कही, मैं चार कप चा बनवा दे, तो बोड़िया ने बना दी, बेरा कोनी के गलती होगी, और वह लठ बजाण लाग गी। मैं तो भाई भीतर गया ए कोनी, मैं जाके तमने कहूंगा, थाम ए उरै मिल गए मन्नै। तो बाबू, तू चा की कहवै क्यों था? इतनी गर्मी में कौन चा पिया करे? फ्रिज में ठंडे की बोतल धरी है, वो कह दे मेरी माँ तै घाल के दे दे रे। क्यों पागल बात करण लग रहा है? बूढ़ा माणस कौन ठंडा पिया रहा है? सब चा पिया रहे हैं। बाबू तो इसे आओ सारे। भाई, बात इसी है, वा माँ के और थारी भाभी के बीच की बात सै, थम बीच में आओ क्यों? ठंडा लेणा है और चा बनवाणी है, वो बाबू का काम सै। अरे वो तो बात ठीक सै, फिर वा लड़ाई होण लाग रही बावला, घर में लड़ाई अच्छी कोनी होंदी, छोटी छोटी बात पे घर बिगड़ जाया करे। बाबू, सासू बहुआं की 100 बर होवेगी, ठीक सै, अर 100 बर घुलेंगी, अर फिर कट्ठी पाऊंगी। अरे न्यू होया करे के, खड़्या लठ बजा रख्या था। कोई बात नहीं। वो माणस भी उठ के चले गए, मखा भाई कोनी चा बना के दे। वो थारी बोड़िया नै मैं समझाऊंगा। हाँ, समझाओ कोनी भाई, जा ना लग गए, पागल हो रहे इसके। बाबू, वा मानै कोन्या, माँ के स्यामी बोलै सै वा, और किमे कोन्या। तो आराम तै भी समझा सकै, समझाण के घणे तरीके हों सैं। न्यू कोनी अक मारे तै समझेगी। मारने तै किमे ना यार भाई। आंख्यां की शर्म होया करे है। अरे हाथ नहीं ठाया करते, तू बड्डा है दीपक। थारा ब्याह कोनी होया सै, थारा ब्याह हो जाएगा ना, थमने बेरा पाट जाएगा कि बहू में गलती है कि माँ में गलती सै। ठीक सै? हम तो किमे कह दें जब भैया ये बात कह दे बाबू यो। बाबू। भाई न्यू कोनी होंदा। अरे दोनों ने समझा दे, तेरी माँ ने भी समझा दे अर बोड़िया ने भी समझा दे। ठीक सै। हाँ। मैं समझा दूंगा। हाँ, जाके संभालो और मैं संभालूं खेत ने जाके ने। ठीक सै बाबू। के करण लाग रही है? ये क्यों सांग बना रखा है यार? कोई तो समझ होया कर आदमी में, तेरे में कोई समझ में कोनी के? मेरे आज तक न्यू ही समझ में ना आई है कि थारी माँ के चाहवै है। वे मन्नै हर बात पै अनपढ़ गंवार साबित करण पे तुली रहे हैं। हालांकि उन्नै खुद नै मेरे तै या बात कह राखी कि अगर बाहर नै चाय जा है ना, तो घर आले जो नॉर्मल कप है उनमें चाय नहीं देगी। जो बाहर आले आदमियां खातर कप काढ़ राखी, के बेरा किस जात पात के आं, किसे आदमी आ जा, उनमें चाय देगी। अगर मन्नै उनमें चाय घाल दी तो वे कप फोड़ दिए, मेरी जात मार ली। तो स्याणी, मेरे तो समझ में नहीं आ रही, तेरे में गलती है कि माँ में गलती सै? अरे मेरे में या गलती है ना कि मैं पढ़ी लिखी कोन्या। अगर मैं पढ़ी लिखी ग्रेजुएट होंदी तो माँ मन्नै ढंग सिर कर लिया सबकी। मैं चाहे कितनी गलती कर द्यूं और सारे पे पर्दा गेर दिया, और अणहोई बातां पे भी मेरी गलती काढ़ दी जा है। क्यों, अब मैं पढ़ कोन रही? इसी तो यार माँ भी पागल कोन्या, किमे न किमे गलती तै भी कर दी होगी। इसी सही बात कहो, बहू हूँ ना मैं, तो मेरी गलती पाओगी, माँ की तो गलती हो ही नहीं सकती। माँ सै वा, ठीक सै, किमे आच्छे खातर समझांदी होगी। थारी तरियां ना जब मैं मेरे घर में थी ना, मेरे पीहर में, जब मेरे में भी कोई कमी ना थी, मैं भी लाखां की थी। और उरै आंदे मैं जिस दिन तै आई हूँ, उस दिन तै मेरे में कमी कमी लिकड़न लाग रही है। फिर यार, तै खुद तो समझ सके है, यदि माँ तेरे में गलती काढ़े है, माँ तै कह दे यार, माँ मेरे पे गलती होगी, कोई बात नहीं, रोला मिटा सके है, ना कि रोला बधाणा चाहिए लुगाई ने। या बात मेरे तै कहण लाग रही, अपनी माँ तै क्यां तै ना कहे? माँ अगर कोई गलती कर दे तो बेटी समझ के माफ कर दिया कर। अरे जुबान कोन पाटी होगी उठै तो, माँ है। माँ तै के कहूँ, वा उसको खुद समझ आनी चाहिए, वा हमने समझांदी अच्छी लागे, ना कि रोले करदी। मन्ने थारे आगे आके शिकायत ना करी ना कुछ भी। माँ ने सिखा के भेजे हो ना, तो उठे सुलट लेंदे बात। माँ ने कोनी सिखाया हमें, बाबू ने कही है। मैं दोनों ने लेके जा रहा था उन खेत में, मैं काम करण खातर, बाबू रास्ते मिला है जाके ने। हाँ तो ठीक सै, बेरा लाग गया, इब थारे पे कोई हल तो लिकड़ना कोन, तो बिना बात माथा मत मारो मेरे गैल। बोल, माथा मारूं सूं मैं? कि मैं राह सिर की बात बताण लाग रहा हूँ, तो समझ में कोनी आवे यार। बेरा कोनी, माँ तो हो रही इसी, या भी इसी हो जा सै, कद समझ में आओगी इनकै। कालजा खा लिया भाई, इसा ढूंढ के तो किते लिकड़ जा। हे भगवान, आ तो गया रे। हांडी जा गू खांता, घरां तो टक्कर रहो ही कोन्या। आ गया, पा गया राह? आ गया, खेत में गया था, तू क्यों चक्कर काटण लाग रही है? यो बाणा पहर के तू खेत में गया था? अच्छा। सैर सपाटा करण गया था, काम गया था किमे? तो काम के, वो जा रहे थे टिंगर तीनू, और थारे ताईं वो चाह की कही, माणस आ रहे थे, थारी लड़ाई खत्म कोनी हो। लड़ाई? वो बेचारे उठ के चले गए। बात सुन ले, ये बड्डे ने तो फूक दे न्यारा, ठीक सै, और ये दोयां ने है ना, अपने ब्याह ले, अपनी जिम्मेवारी खत्म होगी। और बड़ी ढंग की बहू ले आइए, को कक्खा जानती हो। अच्छा। घर की मान मर्यादा ने जानती हो, किमे लेना देना जानती हो, इसी ल्या दिए गलत है। या एक सै ना, या एक, या भीतरला भर रही है। अरे इसमें बहू में बेचारी में के कमी सै, कमी काढण लाग रही इसमें, दाऊ काम करण लाग रही है, ना कदे बोलती सुणती, और वो कहण लाग रही है बिना काम लड़ाई करे उसते। अरे बोलै जिब गी ना, जिब किमे बोलणा आंता होगा, करे वो गी ना, जिब किमे करणा आंता होगा। गोबर खाणी है, 10 बै एक काम ना बता ल्यूं ना, तो भी बड़सर ना होता। न्यू बता दे, ये मैं इनके आगे दिमाग मारी जांगी के? उस तै काम बताण तै बढ़िया है, उस काम ना मैं खुद कर ल्यूं। और जब मन्ने खुद काम करना है, तो माणस बधाण की के जरूरत थी, न्यू बता दे। अरे तो तेरे के जोर पड़े सै? पड़े है। अरे बालक सै, गलती भी हो जा और काम बता दे, तेरा टैक्स लाग गया सै। एक बार बता दे, दो बार बता दे, 50 बार बता दे। पहले बतावे या बात, अगर मन्ने सिखाणा है, मैं स्कूल खोल ल्यूं है, बहू आई जाए, मैं पढ़ाई जाए, सही नहीं रहे। तू कॉलेज खोलण ना तो रहण दे, ऊं बता दे। अर पहलड़े जमाने ना सै, पहलड़ी थी अनपढ़, लड़ पड़ती, अर फिर हो भी जांदी एक। इब लड़ने से ना ते एक कोनी हो, समझ गई, बेरा कोनी के हो जा, घर पाट जागा। न्यारी तो होंगी, न्यारी कर दूंगी। के जरूरी है न्यारी होंगी? हाँ, जरूरी सै। अरे इसा काम करे ना, सारे सीर में रह, बंधी बुहारी के ओड कोनी होंदी। छक ली मैं। छक ली। ये सीर सीर में है ना, मैं कती बैठा दी। अरे मैं कती, मेरा जी नहीं करता इब, सच्ची बताऊं आत्मा तो ये दो ब्याहण ने मेरा कती जी नहीं करता, पर के करूं, लोगां लाजा ब्याहणे पड़ेंगे ये। रे स्याणी, सारी एक सी कोनी होंदी। अरे इब के एक काम करांगे, दोनों पढ़ी लिखी ल्यावां, खूब संस्कारी, और तू देख के आइए, तै पसंद करेगी ना, वो ही आऊंगी। और बोल। या तो किमे बात भी कही पते की, इब कन है ना देखण जावांगे, जब मैं जांगी, अंग्रेजी में बूझूंगी दो चार सवाल। हाँ। How do do? How are you? हाँ, name. What is your name? जो भी किमे हो, हाँ। अंग्रेजी में, मैं इतना सीख लूंगी। हाँ, ठीक सीख लिए। पर बहू ना मैं देख के आऊंगी। हाँ, तू देखिए यार, एक बात और बता दी हूँ, घरां में है ना, थोड़ी बहुत होंदी रह सै, तो समाई राखणी चाहिए। ना, इब और बसड़ना चाहिए। हाँ, तो इब सै ना बहू ते ना लड़िए, बस तन्नै बता दी सै। ठीक सै? चा बण रही है, ले जा। इब मन्नै सब तै पहली ना नू बता दो, अक घर नै कद लेके जाओगे? ब्याह नै अपणै एक महीना हो गया, कितने दिन छुपाओगे इब? बस थोड़ा सा टाइम और दे मन्नै, सही सा टाइम देख के मैं माँ अर बाबू तै बात कर लूंगा और फिर तन्नै ले चलूंगा। हाँ, तमने तो बात करणी कोन्या, इन्नै मेरी बेबे के फोन पर फोन आण लाग रहे हैं, वा ऊँ बुलाया करै। इब मैं नू जाऊँ के इस भेस में जाऊँ के, के जवाब दूँ उसनै? मन्नै भी छुपा राखी सारी बात उन ती। मैं मानू हूँ तन्नै छुपा राखी है अर तन्नै हर एक सिचुएशन में मेरा साथ दिया है, पर तू भी तो समझ यार, मन्नै मेरे हालातां नै, मैं क्यूकर कहूँ घर क्यां तै एकदम। फिर इसका मतलब तो यो ही हो गया ना कि ब्याह करके गुनाह कर लिया मन्नै। तो टाली कर देते ब्याह करण के, हम तो किते आण जाण जोगी रह जाती फिर। इब तो मेरी भाण तै भी बताण जोगी ना रही, ना उसका जाण जोगी रही, के जवाब दूं मैं उसनै? सुनीता, इसी बात ना है जिसी तू सोचण लाग रही है। मन्नै तेरे तै कह्या ना, तू मन्नै तो घर क्यां तै क्यों कोन बताते? नू बता दो ना मन्नै। जब तो भतेरे चौड़े हो रहे थे, अक ब्याह करके सीधे घर नै चालांगे। इब एक महीना हो गया पड़े। अरे मेरी हिम्मत ना हो रही है एकले की घर क्यां तै बात करण की। मैं पहले भाई दीपक तै बात करूंगा और दीपक घर क्यां तै बात कर लेगा। मन्नै ना बेरा, देख, इब बात कर ले घर नै, बहुत हो लिया है इब। हाँ, मैं कर लूंगा, तेरे तै कहण रहा। अरे मन्नै ब्याह करया है तेरे तै, उड़ै बिठाण खातर थोड़ी ना करया है। मन्नै बिठाए राखी हूँ, अड़ै बिठाए राखी हूँ। इसतै बढ़िया तो जेल भी सही है। नू तो नाम हो जाए कि जेल में जा रही है। यार, तेरा घर है और अपणे घर में किसकी जेल होया करे? यो कोई घर कोन्या, और यो कोई ब्याह भी कोन्या। नाम नाम है ब्याह का, बस तमाशा बणा के धर दिया तन्नै तो यो। यार, तेरा तो बोलण चालण का तरीका ही बदल गया। ब्याह तै पहले तू क्यूकर बोल्या करती, अर इब देखिए अपणे आप में कितना चेंज आ रहा है। देख, लखा उनके नहीं, वे कितने खुश हैं एक दूसरे के लिए। देख, क्यूकर हंस हंस के बात करे हैं। अर एक तू है। वो बाळक हैं अर बाळक बुद्धि में नुए रहा करे, उननै कोन्या बेरा अच्छा के है अर बुरा के है, उसनै इतनी समझ कोन्या। और उसतै बड्डी हूँ तो सारे फैसले भी तो मैं ही लूंगी ना। हाँ तो ठीक सै, मैं बात करूँ हूँ भाई तै, अरे इब बात करूँ हूँ, इतने तो रुक जाएगी। हाँ कर ल्यो, बात करणी है, नहीं तो मैं अपणी बेबे के चली जाऊंगी फिर ये सब कुछ सांग बांग छोड़ के नड़ै। कित्ते कोनी जाणा। इब एक बात बता, न्यू थोड़ी घर में चाचे ताऊ भी हैं, के जवाब दें उन्नै? माँ बाप सर पे कोन बैठे म्हारे। देख फोटो देख, के सुथरे आए हैं। फोटो तो सुथरा रहा है। है ना? पर और भी बस हैं? रहण दे औरां नै तो। ले पकड़ इब अपणा फोन। नुए राजी करे रहिए बस। इब नू बता दे, घरां लेके चालोगे कि ना लेके चालो? घरां चालणा सै, पर मैं सोचूं हूँ, थोड़ा टाइम और रुक जा। भाई कहेगा ना, नुए कर लेंगे। अच्छा, भाई का तो मुंह दिखणे लाग रहा मन्नै, उसकी तो सलाह ना लागती अक घरां ले जाएगा, तू ए बात कर ले। ठीक सै, एक बार भाई तै बूझ ल्यां, वो ना करेगा तो मन्नै करणी सै फिर, वो फिर भी बड्डा भाई है। देख ले, अगर आज थमने भाई तै अर जीजी तै बात ना करी ना, तो हम बात करांगे फिर। पागल बात क्यों करण लाग रही है? मैं कहण तो लाग रहा था ना, मैं बात कर लूंगा आराम से, टेंशन ना ले। अर लेके चालांगे तन्नै घर नै तो। थारे तो भरोसे एक महीना हो गया बाहर रहते रहते, म्हारे बस की कोनी और बाहर रहणा। कोई भी घणा टाइम कोनी लागा है, टेंशन ना ले तू। भाई, के करणा है? करणा के है? मेरी बात होई है दीपक भाई तै, न्यू कहा तमने जो करणा था वो कर लिया, इब इन्नै लेके घरां आ जाओ, आगे मैं देख लूंगा। तो चलो घरां। यो काम तो सही हो गया भाई, भड़क हो रही थी। मतलब होगी बात? इब्बे करी है बात। देख ले, ये तो खामखाई डर रहे थे, डेढ़ महीना हो गया बाहर धक्के खवाते हैं। और हाँ तो लेके चले जाते घर नै। कोई बात कोनी, इब चलो। इब चलो फिर, इब के हो गया? तो इब तो चलांगे और राजी हाँ हम तो, अक ससुराल में जावांगे। चलो तो, चलो। आ जाओ। तैयारी भी करनी है, वही कोन चालना कि सीधे चाल पड़ो मुंह ठा के ना। और के तैयारी करनी रहेगी भाभी बे? तू अनपढ़ वाली बात क्यों करे करे सारी हाण, आ जा। एक तो ना बात बात पर अनपढ़ मत कहा करो, थारा घर बसाण नै आगी ना दोनों बाणे, वही बहुत है। हाँ तो ठीक सै भैया, जा देखियो खुल लगा क्यूकर बेरा होगा। अनपढ़ कड़ै हो। न्यू है ना, भाई ने सारी बात कर ली होंगी, इब कोई दिक्कत परेशानी वाली बात बता दी उसने, पागल कोनी, उसने कही है तो। ना, माँ तो सिर पे चढ़ जाए। माँ तो गेट में खड़ी पावै रे। बता दियो यार, माँ भी। मारी। के है रही हो? तू भी छू ले। के है? बहू है माँ। बहू? ये इसकी बेबे नहीं है ये? हाँ, सै तो इसकी बेबे, पर म्हारी बहू है। अरे हाँ, न्यू तो बेरा है अक ये पैनी की बेबे हैं, पर ये आड़े क्यूकर धोतने बांध के? के बात माँ, भाई दीपक ने बताई कोनी तेरे तै? के? उसने तो सारी बात बेरा है, हमने ब्याह कर रखा है। ओ तेरी के। जब तो मैं कहूँ, या पैनी चुपचाप क्यों है? या बोलती क्यों कोनी किमे? देख। अरे यो के सै रै? यो पढ़्या लिख्या सांग आ गया तेरा। अरे, हैं? ये तो ये बहू आऊंगी के? ये तो आरजू की भाण सै। हाँ तो? अरे, यो के करया रे तमने? ओहो बाबू, एक डेढ़ महीना पहले हमने ब्याह कर लिया था अर आज घरे प्रवेश करवावां हैं। अर बाबू, तने बेरा है ना कि ये बिना माँ बाप की बेटी हैं, धर्म होया करे, अर ये पढ़ी लिखी हैं। अच्छा, अरे तो बेटा वो आधा गाम सै, आधा देश बिना माँ बाप की बेटियां का। तू न्यू बता दे किस किस ने ल्यावैगा? तो माँ, एक न एक दिन तो ब्याह करना ए था। सारियां गेला तू करेगा के? तने ठेका ले रख्या है, और किते चली जाए, इन्हें ठिकाणा कोन्या। सारियां के मतलब हो था माँ, ये तो घर की ए सै। अरे तो बेटा, हमने बताओ तो यार, दाऊं सुथरी ढाल ब्याह के ल्यावां। अरे नू तो हम तो देखे किस तरह ल्याए। तो बाबू, तम इब्बे सिर पर चढ़ रहे, जै पहले बता दे हैं, तम यो ब्याह होणे ना दो है। अरे बावला सै के, हम क्यां नाटां थे, अपनी तो रिश्तेदारी सै, दाऊं सुथरी ढाल और ब्याह के ल्यावां रे। तू तो स्याणा माणस है, our new कहा करे, ब्याह शादी और जन्म मरण ने राखे कौन लुको के। या आगी बात म्हारे ऊपर, हमने कर लिया ब्याह, अर इब दे आशीर्वाद, जाण दे भीतर। चलो ठीक है बेटा। भीतर जाने दे? अरे कोई बात कोनी। बात क्यों ना, बात तो घणी बड्डी है। अरे इब तू क्या करेगी? सोचेगी, जाओ। अरे कोई बात कोनी। मेरी बात सुनो। बाबू के पाँव छू ले। खुश रहो भाई, हैं, तेरा भगवान घणी उम्र लावै रे भाई, आराम तै रहो। के नू मुँह का हाथ लाण लाग रही सै? अरे बालकां ने कोई बात कोनी, गलती कर दी, इब इन्हें काढ दांगे और किम करांगे तो लोग तमाशे देखेंगे, जुलूस लिकड़ जाएगा। लिया है पढ़ी लिखी, हैं? अरे तो नू को सै, एक तो एमबीबीएस करे, डॉक्टर कोर्स है। कूड़ा चुगण आली लगे है। अरे इसे सुथरे छोरा का मठ मार दिया। अरे कोई बात कोनी, अपणा भगवान के देश सब किम सै, आप ही पढ़ा लिखा देंगे, के दिक्कत होगी? बस, काम सिखाण नै मैं, पढ़ाण लिखाण नै तू, कर दिया घर का बेड़ा गर्क। स्याणी, यो तो धर्म का काम सै, बिना माँ बाप की बेटी सै, अर किम सिखाओगी पढ़ाओगी ना तो धर्म लागेगा तने। ना तो मैं बहू मानती, अर ना मैं इज्जत करूँ, ना करवानती। अर वा बैठी है ना बिल में बड़ी मुस्सी, वा बडली, सापां की माँ, आर्यां की दादी, उसने संभालूंगी पहले तो। अर आ लेण दे छोरे ने, जो उसके भी नी पछत्ते उड़ा दिए, तब मन्ने भी हेमलता कह दिया। रै नू नहीं करया करे। नहीं करया करे। बावली सै के, जब तेरे बेटे बहू स्यामी होगे ना, तो क्यां में बड़ेगी? अच्छा। हाँ। कमाई खा हूँ इनकी। कमाई और के? घर में ये रहे हमरे साले के। दो दो नौकरी लाग रही है, वो दुख कर रहा। अरे मैं नू कहूँ सूं स्याणी, दुख पाओगी, टिक जा, मान जा, सड़ा के खा ले। अरे अच्छा तो ब्याह हो गया, कोई बेचारे ने अगले ने जोरा ने को हम ना आया ने, इसका समझ में कोनी आवै बात। बेरा कोनी के करके मानेगी, किमे ना कहिए ना। बहुत तो शर्म लिहाज राख ल्यो यार, हैं? कती मेरी नाक कटवा दी। अर तू सुनीता, तू तो देख ले यार, तू तो बड्डी थी, तू तो उरा रह के बिगाड़ी है, कि उरा का के माहौल अर के माहौल कोन्या, भले कोन्या ये। तो जीजी, ब्याह तो करणा ही था, ये हमने पसंद करे थे, हम इन्हें करां थे। आए पसंद आण में इनमें किमे गुण सै के, दोनों हांड टांग भिड़ांते। ये पसंद आए, सारे देश में पाणी भर गया था के? बेबे, नू क्यों बोलण लाग रही है? अपणी ड्यूटी तो पूरी करके आवां हैं ना, और आए पाछे बेशक चाहे गलियां में हांडो, चाहे कित्ते हांडो, तन्ने इस बात तै के मतलब है? और रही बात ब्याह करण की, तो इब हम आगे ना, तू एकली दुखी होया करती ना अड़ै, और मौसी भी तेरे तै सुणाया करती, इब तो तेरे बराबर लड़न ती आगे ना हम। बात मौसी तै लड़न की, अब बदला लेण की कोनी सुनीता, बात बेइज्जती की है। आई बात समझ में थमने? बेरा माँ बात बात पे बेइज्जती करे, बात बात पे मन्ने अनपढ़ गंवार ठूठ का ताना मिले है, तो थमने टिकण देगी के? बाण तो थम मेरी हो। तो कोई बात कोनी, पहली तू एकली लड़या करती और एकली तो सुणाया करती, इब तो हम दोनों आ गया, तीनों बाण हां, कम से कम दुख तकलीफ तो बटा लेंगे। ए, मैं कदे लड़ी ए कोन्या। तो इब हम देख लेंगे, अक मौसी क्यूकर बोलेगी। हाँ, तेरी बर्दाश्त कर ली तने। यही तो कमी है इसमें, तू बोल के जवाब कोना देती, जब भी तो सुणाण लाग रही तेरा, इब बोल के दिखाई। मेरी बात सुन लो, ब्याह करके आ गई इस घर में, इब ढंग से रह लियो इज्जत तै, कदे मार मार के नसींग और बिना बात के रोज पुआड़े करवाओ। तो जीजी, सुणां तो हम किसे की हां कोनी, अगर एक बोलेगी ना तो दो सुनेगी। ये वा सासू सै, तो मेरी बात ने क्यां तै ना समझती? तो सासू है तो के सिर पे बैठेगी? माँ बनेगी तो हम बेटी बनांगे, अगर वा सासू आली करेगी तो हम भी बहू आली करनी जाणां हां। किमे दादी पाकण की जरूरत कोन्या, बहू हो ना, बहू बन के रह लियो। अगर ऊपरला पा करके आई हो ना, तो ढंग की बहू बन के भी दिखा दियो। किमे तो माँ ने मेरी नाक काट राखी है, थम जमाए मलियामेट करवा दियो सब किमे। तो इब बस कर इबे, आराम तै भी बोल ले इबे, सुणा ली होगी, मन की पूरी होगी न तेरी से। मन की पूरी होगी, ये लोग पाए। मन्ने ना बूझ लियो, अरे किसे के भले हैं दोनों भाई। ठीक है, कोई बात कोनी, तो कर लिया सो कर लिया, इब उल्टी जावां के? चली जाओ ना तो फायदा में रहोगी। या नू राजी कोनी, तीनों बाण कट्ठी होगी हम। ए तीनों बाण, जड़ै दो बाण ने कट्ठी ब्याह दे तो उनके चुटले पाटते हांड अर तीन होगी, एक दिन सुख शांति तो हम कोनी लड़ां तेरे गेल्यां, बेशक सुणा लिए, कुछ ना कहवां। बता दे इसने, दिखा मान जा तो या चुप हो जा। बता दी तो। वो तेरी हिंदी में भी समझा ली, इंग्लिश में भी, समझ में तो कोनी आती। चाय पाणी पियाओगी? काम कर राखे चाय पाणी पीण के। ए, मैं बना ल्याऊं हूँ, कोई बात कोनी, बतेरा काम कर लिया इसने। सुथरी तरियां ब्याह करके लहंगे लूंगे पहर के आ गई, धोथणे बांध बांध लागे तेरी सासू सुथरी तरियां ब्याह कर लेती, इब्बे मुश्किल तै बड़न दी है भीतर। इब तेरी सासू और इसे कांड करके आओगे ना तो कोई ना बड़न दे भीतर। चल, चाय पाणी बनाऊंगी, या तो हो री है ताती, इके तो राख 2 घंटे। हाँ, ते इसी ढाल सुणान लग गया, जणु कि बाहण नहीं कि दुश्मन हम। क्या हो गया? क्यों बड़बड़ करे है? होण ने किमे कसर भी रह रही है? गेट पे तो तेरी माँ, अर फेर भीतर आते म्हारी वा बाहण, आते इसी ढाल सुणान लग गया, जणु कि बाहण नहीं दुश्मन हम। किमे कोनी, भाभी जी न्यू करे है, माँ ने देखे करण लग रही है। अच्छा, कमरे में के माँ बैठी थी? कमरे में तो एकली थी। अरे तब देखेगी, उसाए करेगी वा भी। रहण दे, इसका तो सवाणे कोनी म्हारी, इसका तो न्यू आग लाग रही है, कहा क्यूकर गए। इब भी कह थी, अक एक घर में तीनूं बाहण क्यों कट्ठी होवां। तो मेरी बात सुन, सुहाणा सारा का है, देख भाई गेल्या है अर बाबू भी गेल्या है, अर माँ भी राजी हो जी, टेंशन ना ले तू। अर भाभी किमे ना कहवै। तेरी माँ के लखण देख के लागे वा राजी हो जाएगी, वा ना होवे सारी जिंदगी भी राजी। किसी पागल बात करण वाली है, कौन माँ ऐसी जो अपने बालकां दुख देख के राजी होगी? सब राजी हो जाएगी वा भी। हो जाएगी राजी, अगर हम ना होते तो। चल ठीक सै, मेरी बात सुन, जै राजी ना होई ना तो बाहर चल पड़ेंगे, फिर तो खुश है। बाहर कित चाल पड़ेगा? यार, मन्ने सरकारी नौकरी लाग रहा, बाहर कमा लेंगे, खा लेंगे, बस रह लेंगे। देख लिए तै, दो ए चार दिन का टाइम है, जे तेरी माँ या तेरी भाभी राजी नहीं बोली ना, तो हम तो चाले पड़ांगे। म्हारे बस की कोन्या इसी कलह में रहना। दो चार दिन की बात कोनी स्याणी, देख थोड़ा तू माहौल में रह के देख। अर जीजी तो चलो मान भी जागी, हम तो चलो एक के खून है, आज नहीं तो कल वा तो राजी बोलेगी, पर तेरे घर क्यां का मन्ने तो विश्वास है कोनी। सारे राजी बोलण लाग जाएंगे, तू क्यों गुस्सा करण लाग रही, के हो रहा है? गुस्सा भी ना करूँ के इब? मेरी बात तो तेरे समझ में आती कोनी। मेरी बात सुन, देख माँ ने किमे कही है, उसका छोड़ दे। बाबू आ गया था ना, बाबू ने ले जाओ भाई तुम भीतर। कही थी ना बाबू ने, बाबू म्हारा गेल्या रहा, भाई म्हारा गेल्या रहा। रही बात दूसरी, भाभी ने किमे कही है, तो छो छो में कही है उसने। कोई बात कोनी, छो के इतने दिन चालेगा, काल देख लेंगे। के देख ले काल? तो यार रोज दिन पर दिन वही बात है यार, एक दिन में थोड़ी किमे होया करे। बेरा मन्ने भी एक दिन में कुछ कोनी होता, पर ब्याह ने 1.5 महीना हो गया था, पहला ही कहूँ थी, अक ब्याह होते चाल घरां, इब लग तो सब राजी हो ले। इब ले कौन राजी हो ले रे, इसा फेर बर्ताव करे रे वे। ठीक। अरे भाई ने कही है म्हारे ती, अक आ जाओ, जब आए हम, ऊपर तो किसका आ जावांगे? थारे भाई गेल रहना ना, थारे बाबू गेल रहना ना, जिनकी गेल रहना ना, उनके लखण हमने दिखे हैं साफ साफ। ठीक है, तेरी गेल माथा मारना बेकार है, बैठ जा, मैं चाय चढ़ा रखी है, ले आऊं। तू भी स्याणी, समझ में नहीं आंदा तेरा सिस्टम भी मेरा तो। ये पलंग ना पड़ा पड़ा खराब हो गया। इन सारे ने परली छा आगी के तू? ले पकड़ी एक बार। इन बातां छोड़ दो। हाँ। मन्ने थारे ते एक जरूरी बात करनी है। के पहले जरूरी बात पड़ा है यो? के जरूरी बात करनी है? इब तो सब किमे ठीक है। हाँ, सब कुछ ठीक है, पर और भी जरूरी बात है। इस घर ने बसे बसाए रहण खातर। हाँ, तो घर बस रहा है, हैं? तीनों भाण तम एक घर में आगी, सुख शांति ते रहन लाग गए, और के चाहिए रे? हाँ, या बात तो थम ठीक कहण लाग रहे हो। अक तीनों भाण हम एक के घर में रहण लाग गई और खुश भी हम दोनों। पर मन्ने इसा लागे है कि एक इंसान इसा है जो हमने खुश देख के राजी कोना और ना रहण दे वो। मन्ने तो बता दे, इसा इंसान कौन है? थारी माँ। माँ? हाँ। माँ तो कुछ ना कहनी। बस तो फेर हिम्मत कोना पड़ती ना। ये बात सुन ले मेरी कान खोल के ना, मेरी बाण ते तो ताने मार दिया करे माँ। अक तू अनपढ़ है, तू गवार है, पर म्हारे ते कुछ नहीं कह देगी। और मेरी बाण है जो इतनी शरीफ आ रही इस घर में, जो थारी सारी बकवास सुणे है और उस ते सुणा दिया करे, पर हम ना सुणा। इब राजी खुशी अपनी माँ ने समझा दिए, सुथरी ढाल। बस, बस, बस भागवान, बस। मेरी बात सुन ले, अगर तेरी भाण ते किमे कहेगी ना, तो जवाब तेरी भाण देगी। भाण क्यों देगी? हम न्यू यार हाड़ै। मेरी तो ईब ना कहण दे, बतेरी सहन कर लिया उसने। सुन ले, सुन तो ले यार, तू तो खामखा ही आई पर हो है बिना ये बात है। अगर मेरी माँ तेरी भाण ते किमे कहेगी ना, तो जवाब तेरी भाण देगी, ठीक है, भाई देगा दीपक। अगर थारे ते किमे कहेगी, तो फिर जवाब देण ने हम सां। तू क्यों चिंता कर रही है? अरे इसा माँ का दिमाग कोनी चाल रहा, खामखा ही जो सींग फंसाओगे। दिमाग के चाल रहा है, आए जब देखी कोन्या के, क्यूकर बोल रही थी, तो इब भी न्यू ही बोलेगी, न्यू सोचा है कि मैं हाँ बडली ने राखूं, न्यू इन छोटलियां ने राखूंगी, पर हम ना दबाई, दब के ना रवां। अर रही बात पढ़ी लिखी ना होण की, तो के जरूरी थोड़ी ना पढ़ाई लिखाई भी, जिसी पढ़ रही है, उसे में काम चलाना पड़ेगा ना। और नौकरी का के करना, नौकरी तो हम तीनों भाई काम करण लाग रहे, इस घर में क्या चीज की कमी कोना, फिर भी माँ ने न्यू लाग रहा है, नौकरी, नौकरी, पढ़ी लिखी बहू, पढ़ी लिखी बहू आ जाती, घर का काम कोई करे कोनी, ठाऊंगे बैग तड़के ही पहले लिकड़ जाएंगे, फिर ऊँ खुंड बजाऊंगे। इब उसका लुगाई का न्यू सबर कोना कि तीनों बहू घर का काम करेंगी, सुथरी तरियां बसावेंगी। बहुत बोला है भाई, बहुत बोला है। अरे ये बात बताण लाग रही हूँ, क्योंकि इस घर में चलेंगी ये बात, रोज कलेश होगा इन्ने बातां लेके, तो अपनी माँ ने सुथरी तरियां हिंदी में समझा दियो। अरे मन्ने जब तू हिंदी में समझा दे, तू समझ गई मेरी, हैं? तो मैं तो समझ गई, पहले हम कुछ नहीं कहवां, तीनू बाण कुछ भी ना कहवां, पर म्हारे तै कहवेगी तो वो तो जवाब देणा ही देणा, पर मेरी बाण तै कुछ कह दी ना तो फिर बर्दाश्त ना करां, फिर नू ना कहियो कि मेरी माँ का स्यामी बोला है। पहले किमे ना कहवां, हम इज्जत करांगी, म्हारी भी माँ है। हाँ तो तू इज्जत कर यार, तन्ने पहले बोलण की जरूरत भी कोन्या, और पाछे मैं बैठा, क्यों चिंता कर रही है? तो बस यही बात समझाऊं हूँ, जाके नीचे समझा दियो एक बार। हाँ, समझा दूंगा। एक काम कर, जा झाड़ू ठा ल्या, छात ने संगवाऊंगा, देख कितना डंगा बिखरा पड़ा है। काम का मैं रहण दूं ना, सांझ से संगवा लेंगे, इतने दिन भी तो पड़ी थी। बारिश आ गई तो? फिर आ जाएगी, तो कितने ना बारिश आ रही, एक भी बादल मैं नू कहूँ हूँ, जुणसा काम निमट जा ना, वो अच्छा। ल्याऊं हूँ, ल्याऊं हूँ, ल्याऊं हूँ। हाँ, काम करवा लाग के, देखिए सारा अड़ंगा ले हरी छात के ऊपर, कोई सा भी नहीं देखता। देख। लिकड़ियो एक बै बारणै, आइयो देखां। क्या हो गया माँ? कित सै तेरी बेबे यार? आराम करा भीतर है। आराम करा भीतर, बाहर काढ उन्नै। अरे क्यों किलकी मारण लाग रही सै? क्या तकलीफ हो रही है? हाँ? सुनीता, ए, वो देखो चौबारे में जा रही। अरे के बात होगी? सुनीता, आ जाएगी माँ। के हो गया? के कह था तू? के कहूँ था? और के कह थे वो छोरे? अरे किमे बताओ भी की? पढ़ी लिखी है ये, हैं? हाँ तो छोरे कह थे। तो छोरे के बात की बतंगड़ बनाए रखोगे के? क्या धना बनाऊं? ना पढ़ी लिखी। फेर तन्ने कोन्या बेरा, पढ़ी लिखी है कि ना पढ़ी लिखी है? झूठ बोलण की क्या जरूरत थी? फिर क्या हो गया तो माँ? क्या हो गया? तै छो में क्यों आ रही है बिन काम इनके ऊपर है? मन्ने ना चाहिए। ना चाहिए? अनपढ़ गवार मन्ने कोन्या चाहिए। हाँ तो बेरा माँ हमने कि कम पढ़ी लिखी हाँ, तो अपना घर तो बसा सकां हाँ, जरूरी ना होता पढ़ाई करना भी। एकला घर बसाण तै काम कोन चाल्या करे। तो जब तू पढ़ी लिखी कोन्या ना, तो तेरी औलाद भी इसी होएगी। म्हारी तो सात पुश्त खराब होवे हैं। अच्छा, बालक पढ़ लिख के आवे के? आप सो पढ़ी लिखी? थारे तै तो फालतू पढ़ रही। कितने पढ़ रहे हो? के ज्ञान है आप? नहीं, तू क्यां तै इतनी कणछा है? करे करम तो तेरे हैं। आपने बाहर की दुनियादारी का कोई ज्ञान कोनी और घर संभालन का भी कोनी। अगर घर संभालन का ज्ञान होता ना माँ, तो तीनों बहुआं ने कालजे के लगा के राखते। तम न्यू करो। ना माँ, म्हारे तै कह ले दोनों तै किमे भी, मेरी भाण तै कुछ नहीं कह देगी, इसकी कोई गलती कोन्या, इसने तो बेरा भी ना था अक हमने ब्याह कर राख्या है, और ना मेरे जीजे ने बेरा था। हाँ, यो भी हाँ। एट ए टाइम फोन करके हमने बताई थी। अक हम ब्याह करवाएंगे थारी गेल्या। तो कर लिया ना ब्याह, इब कित्ते कोन जावां, इसे घर में रवांगे हम, चाहे किमे कर लियो। मैंने को इब क्या हुआ नू बता दे, ब्याह हो गया, आ गया। ब्याह हो गया ना, तो न्यू करो, अपने अपने बैग ठाओ और आड़े तै चलते बणो। माँ, किसी और खास कर तू। अरे, के कहण लाग रही सब तै पहले बैग तेरा उठना चाहिए। मन्ने इस घर में भसड़बाजी कोन चाहिए। तो माँ, बालकां ने गलती कर दी और घर आ गए तो ठीक सै, माफ कर दे माँ उन्हें। अच्छा। और? ये गलती कर दे, बड्डे माफ कर दे, फिर बालकां के और हौसले बुलंद हो जा। किस बात के होया करे, फिर बालकां की गलती माफ ना कर सके तो। एक मिनट। अरे गलती कौन सी गलती कर दी हमने, सही ए तो करया है। अरे भाज के ब्याह करणा, ब्याह करणा कह्या करे के तू? ये संस्कार सै के थारे घर? क्यों उठाओ हो? गेले तो शामिल ये दोनों भी थे, इन पे क्यां तै ना उठा? हाँ, तो मैं तो अपने कुत्त्यां ने पहले कहूँ हूँ। तो ये तो पढ़े लिखे। तू इतनी क्यों कणछा है? क्योंकि ये मेरी बात तो बेरा है कोने बात का। माँ, एक बात बता, हम सारे तो गलत है अर तू एकली ठीक है, यू कड़े का न्याय है? रहण द्यो ना, मत ना बोल्यो। अर के कहण लाग रही है माँ, अक घर छोड़ के चले जावां? कोई बात कोनी, हम चली जावांगे, पर मेरी भाण तो इसे घर में रहेगी, इस तरह कह दिए। अर म्हारी तो भी पार ना पड़े थारी गेला, मेरी भाण ने बर्दाश्त करी होगी, हम ना करां। माँ, चलो। ये बालक सै, अर इनकी बातां पे ना चालो। अर इन्हें जो गलती कर दी सो कर दी, तो छाती कै लगा लो, इब तो अपना लो इन्हें। रहण दे बेबे, हमने कोनी रहणा। सुनीता किसी बात करे है? माँ सै, कुछ भी कह सका है, तू क्यां तै जवाब दे है? क्यों ना दे जवाब भाभी? अर हम चले गए ना आड़े तै, इस ढूंढ में काग बोलेंगे? मेरे घर में चाहे चिड़िया घोंसले बनाओ, पर तमने कोन रहण दूं। तो अपने बालकां ने कोन राखेगी आड़े? ना, कोन राखूं। अरे बावली बात नहीं करया करे है। इन बिना सै भी के, और सुथरी ढाल घर बस रह्या सै, दाऊ राख ले सुथरी ढाल। बात का बतंगड़ माँ ना समझा, बोल बातें कर दे। तू कब है या बात? अरे क्या हो गया फिर? अच्छा, हो गया क्यों ना? मेरी तो सारी जिंदगी की कमाई गई। मन्ने तो इतनी मेहनत कर रखी थी, इन खातर कर रखी थी। एक बात बताऊं के, घर गृहस्थी में है ना, थोड़ी बहुत नैणा भी पड़े सै, सोच समझ के चालना पड़े सै। नू कोनी अक तेरी एक जिद सै, अक पढ़ी लिखी होनी चाहिए तो ये रखूं, ना कोन रखूं, ये कौन सी बात सै? रहण दो, माँ का बात समझ में कोनी आवे। इसने पढ़ी लिखी नहीं, कढ़ी लिखी आणी थी। इसका इज्जत हजम कोना हो रही ना। अरे हमने क्यां ने बहस करनी है, चलो। ना बेटी, तमने कित्ते जाण की जरूरत कोनी। इब तो इसकी वजह से जाओ हो, पाछे बेरा कोनी किसकी वजह से जाओगे। और तू इन्हें के कहण लाग रही सै? तू पढ़ रही सै, तू पहली तू पढ़ के आ, जिद इन्हें कही है। अरे एक बात बताऊं के, के पढ़ाई पढ़ाई करण लाग रही सै? पढ़ण आली सै ना, वो सेवा ना करें अर ना काम करें। या आगा गतरा काम करण लाग रही सै, तेरी बुढ़ापे में सेवा करेंगी, टूट जांगे जिद, अर तू इन्हें घर तै काढण लाग रही सै। अर तू इस तरह रोगी जिस तरह कुत्ते नै मार के पिंजारा रोया था। इब भी मान जा, समझ जा, जिद अच्छी कोनी होया करे स्याणी। सुथरी ढाल बस रहा सै, बसा रहण दे इसनै। और जब सारे चले जांगे माँ, तो तू एकली के करेगी इस घर में? अर माँ, तन्नै रहणा है ना, तू रह ले। यदि ये जांगे ना, तो जावां हम भी के, सीधी बात है। चल ना, जावां के हम? बोले, उजाड़ेगी कि बसाओगी? चल, माँ के ना सुण, चले जावां। आ जाओ। फिर रह लो। ओए। आ जावां माँ। सीधे के ना, काले कुत्ते। के माँ, इब के हो गया तेरे? कुत्ते तो ये, हम तो बहू हां घणा जमाई। अरे इसे बेटे अर बहू किते ना मिले, मुंह दोष देण लाग रही सै। काम तो कर लोगी सारा। और माँ डले मारेंगी, ये काम तो करेंगी। परे हट, तेरे तै बात ना करती मैं। कर लेंगे माँ सारा काम, जिस तरह कहोगे ना हम न्यू ही चल लांगे। और जब पढ़ाणा चाहूँ तो पढ़ लोगी। मेरा करवा दे एडमिशन माँ, मन्नै कई साल हो गए। तू रहण दे। बेबे, कोई बात कोनी, आपां चाल्या करांगे तीनूं कॉलेज में और घर का काम करया करेगी माँ। माँ। ना, काम करके चली जाइयो ना। तो एक ही काम होगा माँ, या पढ़ाई दोनों हाथां में लाडू ना लेओ माँ, का तो काम करवा ले, का पढ़ा ले ना। फिर तम कर लियो पोचा झाड़ू। ले, मान तो गई चोखा। बाबू, अरे। आज पहली बार तेरी बात मानी है ना, तो कदे नहीं मानी माँ नै। अरे बस तो भाई, मान गई ना तो घर बसा भाई, दे भी मन। अच्छा चल ठीक सै रे, काम मैं कर लूंगी, तम पढ़ण चली जाइयो। ए माँ। मन्नै न्यू होणी चाहिए गाल में, अक फलाणे कै इतनी पढ़ी लिखी बहू है। तैं एक काम कर ले, पहले देबी धुका ले इनकी बालकां की, हैं? और के माँ, काम ना करे। आशीर्वाद तो दे दे इब। जिंती रहो। देबी धुकाण की कही थी। आशीर्वाद। अरे तू तो ठीक सै, पर तेरी बहू बेकार है भाई। क्या था बेकार है, बताइए। मन्नै बोलती सुणी थी अभी, तेरे घणी तर तर। ए माँ, कह्या करै छोटी हो ना, वा खोटी भी होया करै, थोड़ी संभालनी भी पड़ेगी। कदे डाढा पाटता हांडै तेरा। तो ले, तेरे तो समझ में आगी, इनका समझा दे। चलो तुम भीतर। जा गल्ला माँ। तो भैया, हमारी एक छोटी सी स्टोरी थी, आप तै बताण की या कोशिश थी कि पढ़ी लिखी ना होकै कढ़ी लिखी होणा बहुत जरूरी हो है, क्योंकि ठीक है, पढ़ाई बहुत जरूरी हो, मैं मानू हूँ, लेकिन गृहस्थी खातर काम काज भी बहुत जरूरी हो है। ये घणे जिद बांध के बैठ जा, म्हारे तो फलाणे कै पढ़ी लिखी बहू आ रही है, म्हारे भी आणी चाहिए थी, मेरे बरगी गवार कह दे कोई, तो इसी बात नहीं होती। संस्कार होणे चाहिए, मर्यादा होणी चाहिए, अर घर चलाण का सलीका होणा चाहिए। इस तै ज्यादा औरत नै कुछ ना चाहिए। हाँ, पढ़ी लिखी जरूरी है, अपणा नौकरी पेशा करो, अपणे बालकां नै पालो, अच्छी तरियां घर गृहस्थी चलाओ। एक छोटी सी कहाणी थी, अगर आपनै अच्छी लगी हो, लाइक, शेयर, कमेंट कर दियो और न्यू बता दियो अक भाई कुण सी बहू तीनुआं म्ह तै सही थी। अच्छा के? स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।